संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे एक नवा वीडियो में आप मन के। तो संगवारी हो, हमन आए हन आज पिकनिक में, अउ पिकनिक में जात हन, अउ कहाँ जात हन, आप मन वीडियो में बने रहो। ये देखो, एमन घूमत हे रोड में अभी। त कैसे लगत हे आप मन ला पिकनिक जात हो तो? भूख भूख लागत हे। चलो, तुमन ला नाश्ता करवात हूँ। तो संगवारी हो, लइका मन ला भूख लग गे हे, त एमन ला पहली एमन ला नाश्ता वगैरह करवा देत हूँ, ओकर बाद फिर हमन मिलथन आगे। चिंगरा पखार में। पहली नाश्ता करथन संगवारी हो। संगवारी हो, आप मन अगर हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो अउ बेल आइकन ला भी दबा दो, ताकि हमर नेक्स्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक पहुंच सके। तो संगवारी हो, एती चलत हे नाश्ता। देख तो साथी, एती एती देखा ना, एती देख ना। ये कौन टूरा हे? देखो संगवारी हो, एमन नाश्ता करत बेचारा देखत हे। या उन दे दे वो एक प्लेट पोहा। ये दे, दे, दे। अरे जूता ऊपर मत रख। आओ। आओ। आगे मोर बर पोहा। संगवारी हो, मैं पोहा खात हूँ, एमन पूरी खात हे, काबर कि एला पचे, एला पचे नहीं पूरी। सब पच जाथे। मीटिंग में जाए बर फेर एती बर ए नहीं है, का कहिथे? ऑफिस, ऑफिस नहीं है। ऑफिस पीछे में दे। मामा ले दे। तो संगवारी हो, मिलथन नाश्ता करे के बाद। तो संगवारी हो, अब हम पियत हन चाय। अउ का चाय तो नहीं पता। सदमा में ही संगवारी हो। दूध चाय पियत हन। चाय पीबे संगवारी? नहीं, मैं नहीं पियूँ, सॉरी। अब एला अंदर में सीट नहीं मिलिस हे संगवारी हो, गाड़ी में नहीं छोड़ों कहाथे। तो संगवारी हो, हमन कर चुके नाश्ता, हमर गाड़ी हो गई चालू, अब हमन निकल चुके हैं चिंगरा पखार जाए बर। पदार। अब सब झन नाश्ता का का खाए, ते मोला ही मला पूछ लो संगवारी हो। मैं तो पोहा खाए संगवारी हो, अब एमन पूरी दबा हे, फुल तिला पुला। अरे, एदे पोहा खाए संगवारी हो, पोहा बचपना के। हम पोहा खाता है, हम तब तू खाता है। अब आजे पोहा खवाए बर अउ इडली डोसा, डोसा नाम ले बर। अरे, दिल में लगा देता तो मस्त चिली उली दबा, डोसा वोसा ऐसे की दे। ए, झूठ बोले में जिंदगी में नहीं छोड़ सके यार। जिंदगी में कभी सच नहीं बोले तो झूठ बोले बर कैसे सीख सकते हैं? त संगवारी हो, अभी हमन हन एकदम मस्त, एकदम आउटर में, गांव में। अउ आप मन ला दिखाना चाहत हन, बहुत सुंदर नज़ारा है यहाँ के, जहाँ अभी हमन जात हन। ए संगवारी हो, एकदम फुल। ए, रोड ला देख, ज्यादा आगे मत जाबे, नहीं बोहा जाबे। का चिखला खुंदा गे का हो? ये मेर वीडियो बनाथा ने काटो, एक नंबर बनी रील। गीला हो गे? तो संगवारी हो, नोनी थक गे एकदम, एला घर बांध के लेगे लगत हे। देख सकते हो एकर हालत ला आप मन। घूमे बर हन का आथे, चोरी करत हे दूसरा खेत खार में जाके। शूटिंग चलत। त संगवारी हो, ये मला देखो, रास्ता में जहाँ भी जो भी मिल जाए, लेते हुए चलो, तोड़ के चलो। आप मन बताओ, ये कौन सा भाजी हरे? कौन सा भाजी हरे? ते नहीं जानत होबे, लेकिन ओ मन बताही ना भाई कमेंट में। चल ठीक है संगवारी हो, कमेंट में बताओ कौन सा भाजी है। अउ एती बर बड़े भाजी तोड़त हे, का तोड़त हे? बेल पत्ता। सास तो एक नंबर के हे, भाजी के लालची, जहाँ भाजी दिखिस मतलब झपट पड़थे का? अउ एक झन हा का बेल पत्ता तोड़ के आत हे। अच्छा, अब आज से भक्ति भाव में डूबे के हे ना एला तो। कर दे। त संगवारी हो, हमन ला एक झन बबा मिल गे हे, जेन हा हमन ला कोचई पत्ता देवत हे अपन बियारा ला तोड़ के। त हमन भी टूट पड़े हन। देखो संगवारी हो, हमर डहार तो मिला ही नहीं। वहाँ दे, एहे का किथे चिरई फूल, का कथे फूल ला? चिरैया फूल। चिरैया फूल किथे ना? बना लेबो। संगवारी हो, एक अभी हमन हन कलश मंदिर। बहुत प्राचीन मंदिर ना है। हाँ। त संगवारी हो, हमन धमधा के कलश मंदिर में अभी पहुंच गए हैं। बहुत प्राचीन मंदिर है। नहीं, कुछ नहीं हो, किनारे में खड़े करबो, कुछ नहीं। अभी हमन हवन धमधा के कलश मंदिर में, देख सकते हो आप मन, बाहर खड़े हैं, अभी जाबो अंदर दर्शन करे बर। तो चलो संगवारी हो, आप मन ला भी अंदर जाके दर्शन करवाथन। तो संगवारी हो, चलो आप मन ला भी अंदर दर्शन करवाथन। जय बजरंग बली। देख सकते हो संगवारी हो, कितना अच्छा पूरा कलश कलश से बनाया है मंदिर ला। कलश, दिया अउ खपरा पूरा माटी माटी से, माटी माटी से बना है। देख सकते हो आप मन हो, एकदम जबरदस्त टाइप के पूरा मट्टी मट्टी में खड़े हैं।